गाजीपुर के लोगन इतिहास गवाह बा कि मुंह से निकल गई बात, धनुष से निकल गई बात, आ मोबाइल में करावल गई रिचार्ज कब वापस नहीं खे। अब रिचार्ज महंगा हो गई बा तो सोच समझ के रिचार्ज करिएगा, ठीक बा। अच्छा, गाजीपुर के लोगन ये बतावा लोगन कि ऐसा कौन चीज बा जवन तू भुला गई। अरे वो मेरे ढेर जनी हमारा से करो बोरियारी, कोई रंग डाली तोहर पड़ जाई भारी, बुझला टूट जाई जदी बांध मोर सबर के तले सो में जुनून खानदानी।